ओकरे पे हम मरीला। मौगी माटल जुग के पिया ओकरे पे हम मरीला। 24 घंटा घूमिला घर के काम न करीला। मौगी माटल जुग के पिया ओकरे पे हम मरीला। फिल्म हीरोइन बेबी केहू के आगे लुकाई काहे। खाई अपना मौगी के कमाई ल जाई काहे। खाई अपना मेहरी के कमाई ल जाई काहे। खाई अपना मौगी के कमाई ल जाई काहे। कमा के पैसा हमारा के कैस हो। घर में बैठल हम काटतनी ऐस हो। देवेले कमा के पैसा हमारा के कैस हो। घर में बैठल हम काटतनी ऐस हो। होटल में रोजे खियावे तो खाना बनाई काहे। खाई अपना मौगी के कमाई ल जाई काहे। खाई अपना मेहरी के कमाई ल जाई काहे। खाई अपना मौगी के कमाई ल जाई काहे। भइल स्टार फोटो छपे अखबार में। देखे या सुने के रोजे मिले समाचार में। भइल स्टार फोटो छपे अखबार में। देखे या सुने के रोजे मिले समाचार में। कृष्णा छोटू के खूबे मिले सपोर्ट घबराई काहे। खाई अपना मौगी के कमाई ल जाई काहे। खाई अपना